अरे गोटे कथा कहबी आमको कौन पे एते दुख कष्ट हो जान कौन पे ना आमे तांको एपर्यंत आम मन भितर साहित्य रखीचु से आमको एते दुख कष्ट जंत्रणा होउछि आम भितर तांको एपर्यंत बांधिक रखला वाला रखीचु से माने आमे तांको पई मरले केते कि गले केते तांकर बा कौन फरक पड़ुछि हमें गोटे टाइम रे तांको पई बहुत इंपोर्टेंस थिले हेले बेनु एबे ता आउ की जे तांको पई इंपोर्टेंस हा हम कथा किए बा बुझियो फेरिया फेरिया सारी फेरिया फेरिया सारी